बिलाईगढ़ अंचल के नगर भटगांव म गृहे गृहे यज्ञ अभियान के अंतर्गत अखिल भारतीय विश्व गायत्री परिवार राष्ट्र के कुंडलिनी जागृत करे बर अउ जन जन ला यज्ञ अउ गायत्री के सनातन परंपरा ले लोगन मन ला जोड़े खातिर एक अभूतपूर्व प्रयास करे हे। गायत्री परिवार कति ले ए यज्ञ ला कराए के उद्देश्य हे कि पूरा विश्व म शांति फैले अउ संगे संग स्थिरता आए अउ भारत एक मजबूत राष्ट्र बन के उभरे। पूरा भारत म लगभग 5 लाख घर म यज्ञ कार्यक्रम एक संग एक समय म कराए जात हे, जेमा बिलाईगढ़ अंचल म लगभग 200 घर म यज्ञ कराए जाना हे। एकरे संग नगर भटगांव म गायत्री प्रज्ञा पीठ भटगांव के परिजन मन के द्वारा घर घर म यज्ञ के कार्यक्रम कराए गइस। जून दिन रविवार के पूरा भारत म लगभग 5 लाख घर म एक साथ एक समय म यज्ञ के कार्यक्रम जो है कराया जाना है। और एकरे साथ साथ आज हमर नगर भटगांव म गायत्री प्रज्ञा पीठ भटगांव के द्वारा घर घर म जा करके जो है यज्ञ के कार्यक्रम ला कराया जात है। अउ आवा, आज आप मन मैं ले चलता हूँ गायत्री प्रज्ञा पीठ भटगांव म अउ जानथन कि आखिर ये जो है महायज्ञ ला करवाए के उद्देश्य का है। पूरा भारत म लगभग 5 लाख घर म एक साथ एके समय म गायत्री महायज्ञ के कार्यक्रम कराया जा रहा है। ये यज्ञ ला कराए के उद्देश्य का है? आज पूरा भारत म गृहे गृहे गायत्री यज्ञ के अंतर्गत 2 जून रविवार के अखिल विश्व गायत्री परिवार द्वारा एक साथ एक समय में 5 लाख घर में गृहे गृहे गायत्री यज्ञ संपन्न किए गिस हे। ये जो है यज्ञ जो होइस हे, एकर उद्देश्य का है आपका? एकर मेन उद्देश्य है कि गायत्री के कुंडली ला जागृत करना और गायत्री के जो परंपरा है, जो हमर सनातन परंपरा है, ओला लोगों मन के खातिर जोड़े रखना। ये यज्ञ ला करा करके देश के प्रति कुछ संदेश देना चाहत हो? देश के प्रति यही संदेश है कि आज पूरा भारत म अशांति फैले हुए है। वो हमर भारत ह एक अच्छा राष्ट्र के रूप में उभर के आए और व्यक्ति मन भी अपन अच्छा व्यक्तित्व बनाए, अपन अच्छा परिष्कार करे, यही संदेश है। और हमर नगर भटगांव म लगभग कतेक घर म ये जो कार्यक्रम ला कराया जात है? लगभग हमर भटगांव में भी 50 से 60 घर में गायत्री यज्ञ संपन्न किए गिस हे। एमा 50 से 60 घर में पूरा पूरा कंप्लीट हो चुके है? पूरा कंप्लीट हो चुके है। आप मन के परिचय? मोर नाम कमलेश्वरी पटेल है और मैं गायत्री प्रज्ञा पीठ